बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। रात के मैं सूत परेंव देसी मार के, अउ आगे ला नहीं जानंव मैं ह। त मया हो गे रे, कैसे लाइन कैसे हे यार ओकर? लावत हूँ। हो गे रे तोर संग। मया हो गे जग नकड़ नग दगड़ दंग नकड़ नक नकड़ दिंग। संगवारी हो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मैं आप मन के यो रुद्रा ब्लॉग्स। संगवारी हो तो बात ब्लॉगर भाई मन खड़े हैं, देख सकते हो, ये ब्लॉगर हे, मैं भी एक ब्लॉगर हूँ। ओला मैं ह, आप मन ह इग्नोर करो। संगवारी हो तो बात ऐसे, आप मन ला मैं मिलाना चाहता हूँ एक ऐसे इंसान से जो कि दरवा गंजहा सब हरे हुआ। अब मोला देख के थोड़ा से गुर्रावत हे तो मोला डर वर नहीं लगे हुआ। मैं अभी ओला सामने में भी बुला सकता हूँ, इतना हिम्मत है। काबर तुमन मोर ऑडियंस मन ह जानत हे कि बड़े बड़े स्टार मन ह मतलब यो रुद्रा के ब्लॉग में आते रहते। तो हाँ हाँ, चिल्लाओ मत संगवारी हो, मैं मिलात हूँ यार, टेंशन का लेवत हे तुमन ह। सर आओ ना थोड़ा सा, दे सर, हाँ, अरे गा। तू तो गया बेटे। ऐसे ना देख मोर भाई, मोर जान। जय जोहार संगवारी हो। सबसे पहली तेला भी मार पड़े, तीन चार झापड़ ऐसे दे। तभी आँखी लाल लाल हो गए का भाई? मोला बहुत फक्र होथे कि मैं तोर ले थोकन 2-4% गोरिया हूँ। नहीं सर, रॉन्ग, रॉन्ग। नहीं भाई, ये जिंदगी नहीं सर, बिल्कुल नहीं, नहीं, नहीं। सर, वो एक पब्लिक बता दी, देख। सन, सन, तोरेच कर आत ना, मोर कर नहीं आवत। मतलब, देख, जबरदस्त। हाँ, तो कोई दिक्कत नहीं है, देख ले। बराबर है भाई, लेकिन एक कन गोरिया हूँ, ऐसे लगते नहीं, लेकिन सुनो, सुनो, सही सही बताबे, एक कन गोरिया है ना? नहीं, थोड़ा सा, थोड़ा सा। काबर बता? सब चोरही, चोरी उरी बंद कर दे। सबके श्राप ह लगत हे, तब करियात जात हे। का गारी देथे ना, रोगहा करिया, ऐसे। मोर ऑडियंस को ना? नहीं, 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 नहीं। जेकर चोरा जाथे। संगवारी हो तो अभी हमारे भैया के शूट होने वाला है, जो कि बहुत जबरदस्त। मोबाइल ला धर तहन बोलूँ मैं, ऐसे, ऐसे। मोर ला, अच्छा, तोर ला। मोर, हाँ। तो हाँ, संगवारी हो, मैं ये कहत रहे हूँ, थोड़ा से बंद हो गई से, तो फिर हम कंटिन्यू करते हैं। संगवारी हो, तो अभी हमार आर मास्टर भैया से मिले हूँ मैं, हाँ, अभी एकर भैया के शूट हेबे, एक ठो गाना के बे जबरदस्त। नहीं, मोर भैया के नहीं, मोरे हवे। हाँ, मतलब आपे मन के हेबे, मतलब मोर भैया भाई। अच्छा। मोर भैया। एकर भैया के काय मोर भैया नो हस गा? हैं? हरस कि नो हरस? मोर नानचुन लइका हे। संगवारी हो, तो हमन ह जाबो। मैं सुबह के निकलैया रहे हूँ, लेकिन मैं हा ये भैया के मया में रुक नहीं, नहीं, बिल्कुल गलत बात है संगवारी हो। यहाँ काय चिकन उकन बनात नहीं, काय चक्कर में रुके। तो वैसे भी तो आज सोमवार है, मोर सब्सक्राइबर मन जानथे कि सोमवार और गुरुवार का ना वही दिन ज्यादा खाते हैं। वही दिन ज्यादा खाते हैं। मैं सोचूंगा, खाली पीली चल दूंगा तो कोई कुकरी का चक्कर बाबू भैया, कुकरी का चक्कर। खाली पीली चल दूं, ओकर ले अच्छा आर मास्टर सर आए तो थोड़ा सा ब्लॉग बना जाए, है कि नहीं? और संग में भी भाई मन आए हैं, आप मन ला मिलावत हमें, धर्मेंद्र भाई हेबे। धर्मेंद्र भाई जो कि जाने माने ब्लॉगर हेबे। बहुत नामी पहचान वाला भैया, करिया नंबर 2। ले, क्या वो मूवी का नाम है यार? वो हीरो बनेगा हीरो, वही वाला। उसमें काम किया, आपको दिखाता हूँ मैं। आइए सर, थोड़ा धर्मेंद्र सर। ये तो ये दे पीछे में। अरे भैया। सर, वहाँ से थोड़ा सा धर्मेंद्र भाई है, आपको बता देता हूँ। धर्मेंद्र भाई, वो सब नहीं, लजा, काय लजाथे गा लइका? सामने आ गए ना, यो अरे नहीं, वो नो है, वाह, बेचारा ते हनते तनते, ये ती खड़े हैं यार, गलत बात। तो संगवारी हो, ये हरे धर्मेंद्र भाई, ये भी थोड़ा राम राम, जय जोहार। यहू करिया है थोड़कुन। मैं संगवारी हो, महू कहत रहे हूँ कि मैं बस करिया हूँ, क्योंकि मोर ले बड़ अरे यार। गजब बात है। अजय भाई के नाम न भुलात हमें। अजय भाई। अजय भाई, जाने माने हस्ती हमर भैया हम। जेला कोई नहीं जाने, वही बहुत बड़े हस्ती होते हैं। ऐसे के विचार भैया मजाक कर लेते भैया मन से अचानक से मुलाकात होइस हवय, हमन ला बहुत अच्छा लगिस हे। तोला लगिस कि नहीं? मोला तो लगिस भाई, तभे तो हमन ला लगिस। एला लगिस हे, मोर आते साथ लगिस भैया, सीधा दुहा जाके घुसे हो। अब 1 मिनट में निकले हैं भाई, मया, मया में तुरंत आए हैं मैं। मया नहीं भैया, इतनी कुकरी उकरी सिरवा दी कि डर में निकले। पहाड़ में जाए, वो अपन एहर तक लगावे भूल गिस हे, कुंडी ला। ये देखो आगे, बुलाओ इतिया। ये दे धर्मेंद्र भाई। मैं इतनी खड़े होऊंगा, तुम ज्यादा गोठ बात करे से कोई मतलब नहीं। बस और सब बढ़िया सर। एकदम सब करिया है, तोर ले कम तो है भाई, लेकिन नहीं, लेकिन सही में दोनों झन एक्के हो गए हैं। नहीं ये भाई, मैं तोर ले गोरिया हूँ, दाद रे। पब्लिक कमेंट में बोली तो अच्छा लगे। फिल्टर लगे, फिल्टर लगे तेकर सेती। कोई फिल्टर देख, सुन ना सर, सुन ना, सुन ना, सुन ना, सुन ना। तो का लाइट मान, मैं करिया दिखूं, मजा नहीं। सुन ना, सुन ना, एक तो बात कहा था मैं यूट्यूब में कोलैबोरेशन कर दे, नहीं ब्लॉग में। हिला ना। के पैसा हरे, अगर पैसा बता दे रहा। वो देखिए खड़े ना। वही हिसाब से बात कर ले, हमारे साथ में बहुत बड़े बस्ती का हंसी एकदम मंगैया टाइप के खड़े हैं, गलत मत समझो भाई। काय प्यार? मतलब अब काय विधायक के चुनाव में खड़ा होने वाला है, वोट मांगे ना, चड्डा वड्डा पहिने, एकदम गरीब आदमी है बेचारा। ये हरे हमर चंदन दीप बड़े भैया, जेन ह अभी लुंगी उंगी छोड़ छुड़ा घूमत हे, अब काम ही उसने करे। चंदन नहाए बर जात हों गा, एकर सेती ऐसे पहिने हों। ये देख, दोनों भाई मन कलर बर झगड़ा होवत हे। आप मन निर्णय लो कि कौन गोरिया है बोल के। बिल्कुल, अभी भी एक बार आप मन बताओ सर, आप मन खुद देख सकते हो सर। एक मिनट, अभी कलर के बारे में बता सकता हूँ, कौन करिया कौन गोरिया मैं बता सकता हूँ। 500 दो, 500 दो, घूस। निर्णय हो गए है, निर्णय हो गए है कि गोरिया कौन है, करिया कौन है, काबर कि एकर निर्णय मैं ऐसे करता हूँ। देखो भाई, ये देखो, कलर ओरिजिनल है, लगे नहीं है, है ना? और इतनी भी ओरिजिनल है कलर, तो गोरिया जो है, मतलब हमार भाई जो गोरिया नहीं है, इतनी गोरिया। हमार भाई। तेरे दरबार में गिरी तकदीर बनती है। लीजिए सर। ओ, हा। ओ, हा। शिरडी वाले साईं बाबा आए हैं तेरे बन के दीवाने। शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे घर पे दुआरी। शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे। भगवान वाला गाना है, भगवान वाला। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर छत्तीसगढ़ के भुइयां, हमर छत्तीसगढ़ के महतारी, जिहां जन्मे हमर भाई करिया, जेन ह हमर वीडियो शूट करत हे। अउ एकर मन के समक्ष एक छोटे से नृत्य मैं प्रस्तुत करत हूँ। अलवा जलवा बजात हूँ अउ अलवा जलवा गात हूँ। मोर भाखा संग मया के सुघर हवय मिलाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा नमस्कार, तो जय जोहार। तो संगवारी, हमन निकल गए हन अपन घर बर। वो दे पुनू भाई ओती जावत हे सुसु करे। अउ अभी हमन रास्ता में रुके हवन, तो थोड़ा से भूख वूख लगत रहिस हे, तो एदे ठेला में रुकेन गुपचुप खाए बर। तो गुपचुप गुपचुप खाबो, सीधा निकलबो हमन ह सीधा हमर गाँव बड़े करेली। अउ मोर गाना के शूट रहिस हे, वहाँ आए रहेंव यार, ओकर मैं ब्लॉग में नहीं बना पाए हँव, काबर थोड़ा से बिजी हो गए रहेंव, ओकर वजह से नहीं बनाए हँव। तो संगवारी हो, अभी हमन जात हन घर, आप मन वीडियो में बने रहू। त कहाँ कहाँ जाबो आप मन ला देखा दूँ जी, वीडियो में बने रहू त। बाकी आप मन तो आर मास्टर से मिल गए हो, ओमन ह वहाँ शूट करत हेबे, ओकर गाना के शूट रहिसे तो वहीं आए हे वो सर। मोर गाना के शूट कंप्लीट हो गए तो मैं जावत हूँ। तो संगवारी हो, अब मैं जावत हूँ, आप मन वीडियो में बने रहो। चलथन फिर रास्ता दिखाथन आप मन ला। यो रुद्र। नदिया नरवा तोरे संगी साथी वो। यो रुद्रा ब्लॉग संगवारी हो, नमस्कार। या संगवारी हो, तो फाइनली मैं घर पहुंच गए हूँ और एकदम हालत खराब हो गई, तो मैं आए हूँ तुरंत शाम को नहा दे हूँ। अब ओकर बाद में थोड़ा सा आराम करूँ यार, एकदम ज़्यादा काय ओतका दूर कसडोल ले मैं गाड़ी चलात हूँ, मोर हालत खराब हो गई, आँखी कान ला देखने दे, नान नान दिखत है। हाय, तो संगवारी हो, अलवा जलवा ब्लॉग ला बनाए हो तो माफ़ी चाहता हूँ यार, अभी ब्लॉग मन उतना अच्छा नहीं बन पावत है, नहीं जाना कैसे ते महूँ ह काकरो नजर वजर लग गई तइसे लागथे। तो संगवारी हो, मया दुलार बनाए रहो, मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़। आवाज कैसे हो गई यो रुद्र ब्लॉग।